बिरादरान इस्लाम, जुमे जो मौज़ू जनाज़े जा मसलो मसाइल तंहिंजे बारे में ख़ुतबो हलंदो। अचानक ज़रूरत हिन मौज़ू जी एतिरे लाइ पई त ही फ़ानी दुनिया तंहिंमां रोज़ाना केतिरा इंसान पिंड जी ज़िंदगी पूरी करे मौत जो कड़वो ऐं तिखो ढुक भरे पिंड जे अज़ीज़ खे ग़मगीन हालत में छॾे हिन दुनिया मां वञे था। तंहिं पुठियां ढिग मसइला पैदा थियनि था। कफ़न दफ़न तंहिंजो मसइलो हुए थो, तंहिं सवाइ तदफ़ीन पुठियां पण कई मुंदा उभा थियनि था। त हिकिड़ो त मौज़ू हिन में इहो अचे थो जे फ़िक्र आख़िरत जी पाण ॻाल्हि कयूं, जॾहिं ॿियो मौज़ू ई आहे त मसइलो मसाइलो जंहिंजी पाण खे ज़रूरत पए थी फ़िक्र आख़िरत, ही त बहुत ज़रूरी मुंदो आहे जे हर मोमिन हर मुस्लिम तैयार रहे ही दुनिया छॾे ला, तैयार थिए क़ब्र जे अंदरि 30 सुवालनि जा जवाब ॾिने ला, तैयार रहे क़यामत वारे ॾींहुं अल्लाह ताला के साम्हूं उभेला करे जित हिनखे कई सुवालनि जो सामनो थींदो ऐं साम्हूं पुल सिरात हूंदो। ई मड़ तैयारियूं बहुत ज़रूरी आहिनि। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, खुश नसीब उहो इंसान आहे जंहिंजी उम्र लंबी होए अने नेकी मथे ज़िंदगी गुज़रे। जंहिंजा 60 वरे उम्र थी वई, जंहिंखे 60 वरे उम्र मिलई, पोइ जेकॾहिं इन पिंड जे नफ़्स खे जहन्नम जी आग खां बचाए न आहे त कोई हाणे हुजत हलंदी आहे की न, हिन जी कोई उज़ुर की न हलंदो। अचानक हादसे में वञे उनजो मुंदो अलॻि आहे, पण अक्सर पाण ॾिसूं था पंहिंजी नज़र अॻियां पंहिंजो अज़ीज़ भाई का भाई जॾहिं आख़िरी हालत में होए थो त पाण खे कुरो करणो खपे। कई त अहिड़ा पंहिंजा अज़ीज़ पाण वटां जुदा थिया आहिनि जंहिंजे बारे में कंहिं चवण वारे चयो त कंहिं अलविदा बिना मोकल आहे, पण घणा अहिड़ा पण आहिनि जे पाण आटा फेरा ॾियूं पिया ऐं उनजी तयारी होए थी। आख़िरी हालत में इंसान होए थो त उन मथे ई प्रेशर कॾहिं न करे में अचे जे हरू भरू तूं कलमू पढ़। तंहिंजो कारण दुनिया छॾे जी वियादी, साम्हूं मौत ऐं आख़िरत जो सफ़र, उहो ॿिए सफ़र में लॻो पियो हुए थो। न इनखे हरू भरू चवणो जे तूं कलमू पढ़ त हिकिड़ो हिन जो होश अक़ुल ओछो कमु करे ऐं ॿियो शैतान उते हावी हुए थो हिन मथे। तहिड़े शैतान जे वधारे प्रेशर कराए न हिनखे इनकार करे जे तव्हांजो कलमू नथो खपे त सॼो फेल थी वियो। हिते कुरो कयो खपे न कलमे लाइ, पहिरीं कलमे जी बशारत। प्यारे नबी जी फरमान, जंहिं शख़्स जो आख़िरी बोल ला इलाहा इल्लल्लाह ज़बान थी निकिरियो उन लाइ करे जन्नत। अगली हदीस, जंहिं शख़्स जो आख़िरी बोल ला इलाहा इल्लल्लाह ख़ालिसम मिन क़ल्बिही, इख़लास जे ज़रिए उन जी दिलि मां निकिरे उन लाइ करे जन्नत जी बशारत। त हाणे जॾहिं हिन जो आख़िरी टाइम आहे त उते पंहिंजो हिकिड़ी फालतू ॻाल्हि न करणी, ॿियो उते माहौल गंदो न रखणो, टियों अहिड़ी कोई ॻाल्हि न करणी जंहिंसां उनखे टेंशन थिए। सिर्फ़ अने सिर्फ़ आराम सां, अहिड़ो चीचट न, आराम सां जेको अज़ीज़ बिठो हुए उनखे कलमू पढ़ियो खपे, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। पाण त ॿई ॻाल्हि में लॻा पिया हूंदा। हिते हिन वस्तु जी ज़रूरत आहे। हदीस में ज़िक्र प्यारे नबी जो हुकुम
लकीन मौताकुम ला इलाहा इल्लल्लाह। आंजो जेको इंसान छैली हालत में आहे इनके तलकीन कयो ला इलाहा इल्लल्लाह जी ऐं आड़ते पढ़ो पिया आंजो ई ज़िक्र सुनी उनजी ज़बान मां ला इलाहा इल्लल्लाह निकिरंदो। पण अक्सर ई ॾिठे में अचे थो त जेको जिन लैन जो वेहे थो ख़ात्मो अहिड़ो ज थिए थो। शिकारी वेहे थो कुते खे बछो कंदो मरंदो। चोर हूंदो इन जे चोर खे सॾ करे करे पिंड जी जान पूरी कंदो। लकीन मौताकुम ला इलाहा इल्लल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह जी तलकीन कयो। हिन जी ज़बान मां ला इलाहा इल्लल्लाह निकिरियो बेड़ा पार। हाणे पाण पूरो कयूं था पंहिंजूं भुलूं। ला इलाहा इल्लल्लाह ज्यादा न आहे। पंहिंजे हिन जंहिं ॾेलड़े में ही ॾोसल पियो आहे हिते कंहिं क़िस्म जी कोई सफ़ाई न आहे। हिते हिकिड़ा क़ीमती रूह कब्ज़ करेला फ़रिश्ता अचंदा, पाक बाज़ फ़रिश्ता अचंदा। हिते माहौल साफ़ खपे, गंदो माहौल न खपे, सफ़ाई 100% खपे। अने इस्लाम त ॾसे सफ़ाई जो आहे न। पाण खे सफ़ाई अधु ईमान आहे। पाण घर ओटा आंगन नारियो था रुगो उकड़ो रुगो गंदगी रुगी गंदगी पई आहे। इहा सफ़ाई इस्लाम पाण खे अहिड़ी न ई ॾसे जेको अॼु पाण में रही। इस्लाम सॼी सफ़ाई उहो ॾसे जंहिंजो ज़िक्र अधु ईमान में आयो। घर साफ़ रखो। इन मैयत खे इहे इंसान छैली हालत में जाए थोरी वार में मैयत जो इन ते लेबल लॻण वारो आहे। इनखे दिरजारियो न जाबा तूं त हाणे वियो पियो ईअं। मुंहिंजी हिकिड़ी हाज़िरीअ जो अनुभव आहे। आटे ते वियासीं, ख़ैर ॻाल्हि कई पई जे अलाह हिन बीमारी मां उकारे पार करे छॾींदो। अलाह वॾो आहे। ज़िक्र हलियो पिए त वरी ॿियो केरु आयो अचंदे सर त हुनखे ॾिसंदे न डांड ॾिनई चए हिन बीमारी मां हू न उथियो हू न उथियो त हिन हिकिड़ो न ॿियो साह खयं एतिरे मही वियो। मुंहिंजे नज़दीक हिन इंसान ते खून जो कलम लॻो खपे। जे तो ज़िक्र अहिड़ो कए ॻाल्हि अहिड़ी कए हुनखे द्रप पियो हिकिड़ो त विञण जी तयारी हुई न सफ़ा तरे रवानो थी वियो। हा आंखे अहिड़ो होए जे हिनखे तकिड़ो रवानो करिणो आहे त वांदो न आहे। ईअं न चओ जे मूंखे सुञणे थो की नथो सुञणे। भई तोखे सुञणे की न सुञणे त में इनखे कहिड़ो फ़ाइदो। जे कोरो सुञणी लाथे तोखे त तूं मौत खे पाऊं हटाए छॾींदे। अहिड़ो की आहे न मुंदो। बल्कि आंखे सुञणे की न सुञणे ऐं वञी न हुनखे तसली ॾियो जे अलाह वॾो आहे, अलाह जी रहमत कुशादा आहे, अलाह मिणी ते रहम कंदो। इहे त लफ़्ज़ न ज़बान मां निकिरे नथो। उते उभी न खोटी ढांड जी ॾियणी जे अलाह हीअ तुंहिंजी माया वेही केॾा तूं त अधु न आई रहे तुंहिंजूं अखीं उहो अखीं न आई रहियूं ऐं अलाह हाणे तुंहिंजा उथिया जे नथो। न हिते चई सघो था जे रब त उहे जे लाडला लाड़े छॾे चाड़े छॾे चूड़ा चुमार। अलाह वटि कंहिं वस्तु जी कमी न आहे। तसली ॾियो तसली। इनखे तीमारदारी चवाइजे थी। बीमार इंसान थी तंहिंजा आटो फेरो ॾियो पर आटो फेरो जेको ॾियो तंहिंमें हुनखे हरोरायो न। मूंखे तूं सुञणे थो मतिलबु इहा ई त धमकी हिकिड़ी आहे। अरे पाण हिकिड़े ॿिए खे खेत्र जे मामले था चऊं तर कोरो चवंदो मूंखे तूं सुञणे थो मतिलबु ई जे धमकी ॾिनी मुंहिंजी ताक़त तो ख़बर आहे। इहे जी धमकी उते वापरायूं पिया उन इंसान ते जंहिंजी सकरात लॻी पई आहे ग़लति। इहे लफ़्ज़ न चया खपे। पाण वटि अॻे अॼु न यासीन पढ़े जो मुद्दो हो। ॾोसर खे सकरात लॻी सकरात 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 घणी चाहे पोइ मियाँ जी खे कोठे अचो यासीन पढ़ायो। ई यासीन वारो मुंदो आहे ज न। ज़ईफ़ मुंदो आहे, ज़ईफ़ मामिलो आहे। तंहिं सवाइ हिन जो रूह कब्ज़ नथो थिए। हाणे तव्हांखे ॾुखियो घणे लॻे। इंसान अलौट पलौट करे पियो, हालत गंभीर थी। अलाह हिन मौत जी सख़्तीअ खां अने सकरात जी तकलीफ़ खां पाण बचाए। हक़ीक़त में सकरात जी तकलीफ़ घणी वेंदी। ख़ुदि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पई तकलीफ़ थी तॾहिं फरमायो इन लिल मौत सकरातुन। बेशक मौत जूं सख़्तियूं ई सकरात चवाइजे सख़्ती खे थो तकलीफ़ खे चवाइजे थो। पोरू ज़बा कयो त इहो हेॾा बकरी जी सीर न हेॾा सूई मां कर ॾोरो न करियो। इहा अक़ीदो आहे ग़लति आहे।
सदको ख़ैरात जेकी ज़िंदगी में कंहिं सेज हलंदो हाणे पोरू खे एतिरा ज़बा करणो जे ही जपाटे मरे या जान छुटे। ना ना ना, ई मुंदो ज ग़लति आहे। ला इलाहा इल्लल्लाह जी तलक़ीन कयो, ज़िक्रो अज़कार कयो, पर अहिड़ा चीचट हुते न खपे जे न ऐं पिंड सम्झी सघो न हू सम्झी सघे। न अहिड़ो को कमज़ोर दिलि हुए न जे आटे ते आयो त हिनखे चओ जरा खनि ॿार वे वांदो न आहे, तूं भली करे जी करे आवे। पर हरू भरू मुंहुं ॾिसणो न, पोइ वञी हुते परियां ॻाल्हि करणी चाहे न हिते त को सफ़ाई हुई है न लियो अघलो हो मुंहिंजा मखी से मथे मुंहुं ते विठियूं हुयूं न बिंबाट थिया पे न हीअं हथ से कएं पे तर ॿियो चवंदो हुन वीचारे चवंदो मूंखे पाणी ॾियो। हाणे कुरे में उहो कुरे में न तोखे कर हिते गैब जो इल्मु आहे जे पाणी जो चएं ते का हुन छोकिरे खे सॾु कएं ते ई मड़े ग़लति, पोइ अनुमान न थिए। आयो टाइम फिक्स जॻह ते मौत आयो, ख़बर ॾिनी जी आहे। पाण वटि वॾो वांदो हले त मिसीदी में ऐलान न कयो, मरनार जी वफ़ात जो ऐलान न कयो, जनाज़े जो ऐलान करणो पवंदो, हिकिड़ी ज़रूरत आहे। बेशक मस्जिद जी इबादत लाइ अलाह जा घर आई लाउड में बांग अचे थी, नमाज़ लाइ सॾु थिए थो, हीअ जनाज़े जो ऐलान आहे। मिसीदी में न कंदासीं त पोइ कीअं ऐलान कंदासीं? पोइ ढोल वारो त दौर वेंदो रहियो जे नका पोकरो जे मिसीद में ऐलान न कयूं जनाज़े जो त राज जे विच में ढोल वॼायूं, माण्हू मड़ा बेरा थिए त ॻाल्हि कयूं जो पिथो पैर जे न त फानी दुनिया मां लाॾाणू करे वियो। न, ऐलान कयो जनाज़े जो ही वक़्तु आहे त जनाज़े में शरीक थी सघे। ॾिठे में ई अचे थो जंहिं फरीअ में अॻे जनाज़ो थींदो हो त टोटल फरीअ वारा टोल ॾूसियूं मड़ लाइ फिगा छॾींदियूं हुयूं। हाणे त सख़्ती अहिड़ी रही मरनार जी ज़ाल खे पाण जरा खनि टोल टक लाथे में वांदो अचींदो हूंदो, पर ही सो गए लाथा खपे कंहिंखे, औरत खे। बाक़ी सॼो फरियो ही लिखार वार वारलो लाथऊं, पोइ मूं ऐलान कया वारलो न भूली ॿोए सॼे पछम मां कढाए छॾियाई। इन जो मिणी खां वधारे फतो न प्रेशर पचमंद मुंहिंजो आहे न, इनशाअल्लाह हिन में आउं कामयाबु आहियां। पहिरियों वारलो लाहिणो, पोइ भूली लाइ रखणी, पोइ अलाह ताला ई ॿोए रवानियूं करे छॾिया करो रस्मूं या दागीना। सुणी अॻे अहिड़ो थींदो हो जे टैप रेडियो बंदि थींदो, ॻोठ में गम थींदो जे फरीअ में माण्हू राज में माण्हू मरी वियो आहे। पर हाँ कीअं न उज पान की चालू पई हुई, मोबाइल में गाइना पिया नारियूं, व्हाट्सएप चालू पियो, हू माण्हू नेक बद मरी वियो, का कीअं एहसास न आहे, गम दुख आहे न से पाण एतिरा बदिली विया आहियूं। मतिलबु ई जे पंहिंजो दिलि जेको हो अॻे नरम हो, हाणे सख़्तु थी वियो। ऐलान थियो बनता कोशिश पाणखे दुआ हुनखे ॾिनी खपे। न क़ुरान मजीद जी इहा आयत जेको इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन आयत जो मुंदो ई आहे त जॾहिं इन मथे कोई मुसीबत अचे थी त चवनि था इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन, इहा पाण लाइ जी मुसीबत आहे त पाण इन्ना लिल्लाह चई सघूं था। अने पोइ सब्र जेको कयूं था उनखे जन्नत जी बशारत आहे। लेदे करे ऐलान थियो, जनाज़ो तयारु थियो, मोह ॾेखारे जी रस्म एॾी झिझी न खपे। कलाकनि जा कलाक पाण उते उभी रहूं त हू अचे थो, हू अचे थो, हू अचे थो, हू अचे थो, अहिड़ो की मुंदो आहे न। जेकॾहिं आख़िरी दीदार कंहिं अज़ीज़ कयो त वांदो न आहे, अने जे कंहिं दीदार आख़िरी न कयो त उन ते पकड़ न आहे। पर हरूं भरूं मिणी खे मोह ॾेखारणो, कई अहिड़ा जनाज़ा वेंदा जेको मोह नारे जे लाइक़ु नथा वें, उनजी हालत अहिड़ी थी वञे थी अज़ीज़ मना कयूं पिया जे मोह न ॾेखारजा न ॾेखारजा, तव्हां 4 ॼणा परियां हुते रखी खटनि चे हा भले हलिया मोह नारे लाहियो। अहिड़ो हरू भरू न आहे। ज़रूरत प्रमाणे मोह ॾेखारे सघूं था, ज़रूरत प्रमाणे जे कंहिंखे मना करे छॾे जी भई मोह ॾेखारे जी पोज़ीशन न आहे त कीअं वांदो न आहे। पर मोह नारणु लाज़िम वाजिब ज़रूरी आहे न। लेडीस वधारे अचनि था, उन जो मुंदो ई जो त जो मोह नारणु वियासीं। अमुक अहिड़ा शरीयत जा मुंदा आहिनि जंहिंमें पाण जीअरे मर्द जो अने मुअल मर्द जो पण मोह ॾुसियूं न ॾिसी सघे, अहिड़ियूं जेके पाबंदियूं आहिनि। पाण इस्लाम वारा आहियूं, मुस्लमान आहियूं, त बाक़ी उहो पाबंदी रखी खपे न। इन में ख़लत मलत केतिरो मुंदो थिए थो। हिकिड़ो इंसानु हिन जो घरु आंगण ओटो टुंको आहे, इन जी आकाए जूं 10-20 बायूं आवयूं आहिनि न, सॼो राज मथां कड़के 100-200 ॿियूं बायूं थी वञे, उते जॻह आहे न से। पोइ वांदो गिनो जे असांखे कंहिं मोह ॾिनो न, असांखे कंहिं कुछायो न, उहो त पिंड जी में लॻा पिया हुआ, हक़ीक़त में उन ते
उनजी हालत गंभीर है, हालत उनजी ख़राब है, मरणो थी वियो अज़ीज़, तंहिंजी लाश पई आहे न, आके करो भली कारूं ॾिए न। पोइ जर भेनरूं त उन जा आंगण ओटा उहो उखड़ा पिया हुआ न, ठां हेॾा पिया हुआ न, लिया होॾा टंगिया पिया, आके उनजी छेड़ती करे ज़रूरत न आहे न, कुला वञो था, न वियो खपे। औरत जी इन लेवल जी ताज़ियत जेकॾहिं इन नियत सां वञे थी त पाबंदी न वञे। मर्द जेको वञे उनखे तसली ॾिए, ताज़ियत जो मतिलबु तसली आहे, तसली ॾिए, तसली जे सब्र कयो, शांति रखो, सब्र सब्र अमन। ख़ैर जनाज़ो हलियो त कुलो था माण्हू जी ॾिए था। कुले में पाण ॿऊ फैल आहियूं, अमोको ॻोठ आहीं जंहिंमां मुक़ाम दूर है, उते आराम से कुलो अचे थो। अमोको ॻोठ आहे मुक़ाम क़रीब है, उते कुलो ठाहे नथो अचे। अने भीड़ भाड़ हर कंहिंखे इहो ई थो झपाटे कुलो ॾियो, जल्दी जनाज़े जी नमाज़ पढ़ाइजे, नसीं भॼूं। जनाज़े में शरीक थियासीं, कंधु कुलो ॾिनो, नमाज़ पढ़ियासीं, जनाज़ो तंहिं मथां मिटी वरी वई, क़बर सरखी थई, एतिरे टाइम सां उभासूं त डबल सवाब मिलंदो। ॿ कीरात, हिकिड़ो कीरात डूंगर ओद खां वॾो आहे त मैयत पाण खे लाभ ॾेराए की न ॾेराए, कुलो ठाहे ॾिनो खपे। अने भीड़ भाड़ जे करे झिझी थी वई त कुलो जे न ॾेई सघियासीं त पंहिंजी हाज़िरी ई पिणु सवाब में शामिल आहे। हरू भरूं ॿिए खे धको ॾियणो, हिकिड़ा चए लाइन लॻायो, मूं जहिड़ा भोरा परियां लाइन में उभा वेंदा, ॿिया विचा अची कुलो ॾिए पिया, पोइ ठेलम ठेली अहिड़ी दिन में पाण कुरो दिन में ॻाल्हि विच ॾेई आहे। पोइ वीचारो अज़ीज़ रहियो, ज़ईफ़ आहे, इन वटां जे नथो हलाइजे, बीमार आहे, मुअम्मर आहे, नथो कुलो ॾेई सघे, तव्हां हरू भरू ते जनाज़ो उबिया रहिया, उहो कुलो ॾींदो। उहो आयो, हाज़िरी ॾिने, हिनखे दर्जो थी वियो, हरू भरू हुनजे कंधे कुले मथे जनाज़ो न रखो, जेको खणी सघे रवानगीअ से हलो। ख़ैर अरब में मके में त उहो जेको सुन्नत तरीक़ो उहो अचे पियो जे जनाज़े खे तेज़ी से खणी वञो, पर पाण वटि जनाज़े खे सफ़ा पाण ॾाण ॾेई छॾियूं था, हरा चुरण ज नथा ॾियूं, अहिड़ो को नियम खपे न। ॿियो तरीक़ो पाण फैल कयो कढियो आहे, जंहिंजा अज़ीज़ विछड़ी वञनि था, बेशक उनखे ॾुख थिए थो, पर जनाज़ो हीअं रवानो थियो त मंझे में हिकिड़ो अॻियां मथो ॾेई उभी रहे, हिकिड़ो पुठियां पागांदे खे झले, पोइ ईअं ज लॻातार वञे पियो, कुले ॾिने वारे केतिरी तकलीफ़ थिए, ई ॿोए फालतू आहीं, कुले ॾिने सवा। हाणे तैर जी उनखे चऊं त कंहिंजो मामू, कंहिंजो काको, कंहिंजो अज़ीज़, कंहिंजो भाउ, तैर ॾुखियो लॻे त ही पहिरें जा ऐलान कयूं था, जनाज़े खे सिर्फ़ु पाॻे जे अंदरि कुलो ॾिने वारा वहे, विच में जेको झली वेंदा जे जनाज़ो तंहिंखे झटको अचींदो न लोॾा खणंदो, इनखे झटको अचे की लोॾा, तंहिंसां कीअं फ़र्क़ु पए वारो न आहे, अमल खपे भेरो। अने जे पाण लोॾो न ॾियणु ॾिनो न अमल न आहे, तव्हां आवारो हिते बीहणु, सिर्फ़ु माण्हूअ खे डिस्टर्ब कयां, फिरी फेरो ॾियणो, वरी हटणो, ही मण ॾेखावे जो कमु आहे, ज़रूरत हिन जी न आहे। कुलो सही ॾिनो, जनाज़ो पढ़ासूं था, ऐलान थिए थो कर्ज़, ज़रूरी न आहे कि मिणी जनाज़े ते कर्ज़ जा ऐलान कयूं। पाण ख़बर आहे जे ही वॾे वापार वारो रीति आहे त ऐलान कयूं न, का हरू भरू वारो आहे न, पाण कर्ज़ ऐलान कयूं की न कयूं, उनजे कुटुंब खे ख़बर थी जे हिन जो मंगंदो हेतिरो हिन मथे लहिणो आहे, ही भरियो खपे न। लहिणो तैर था चवनि था हा वारस भरे लाइ तयारु आहियूं, पर पोइ आना कानी घणा कयूं था। अमुक रिवायात जे मुताबिक़ मैयत क़बर में पुॻो, मंगंदो बाक़ी आहे, ही लहिणो पूरो नथो थिए, इहा हजी टंगियो पियो आहे, लहिणो बराबरि तंहिं पुठियां इन लाइ करे आसानी थींदी। पाण नथा लहिणो भरियूं, उनजे खेत्र जा वारिस, माल जा वारिस, ज़मीन जा वारिस, मकान जा वारिस, ॿिए कंहिं ते जे हिन जा आना हुआ त उनखे हलायूं पिया, जे अबा तोखे हेतिरा ॾिने वे उहो पुॼाए वञ, पर पाण कर्ज़ो न आहे भरियो, अहिड़ा मुंदा ऐं चोपड़ो बोले थो। ख़ैर लॻायो सफ़ूं, जर सफ़ूं लॻायूं तर हिकिड़ो पिंड जी हाज़िरी जताए थो, 21 ते सिफ़ूं लॻायो, 21 ते, हाणे 21 ते हिते सिफ़ लॻाइजो आहे न, हुकुम पोइ को लॻायूं, खपे एतिरो सिफ़ूं लॻायो।
साबर चवनि था जे असीं सिफ़ूं लॻाईंदा हुआसीं, केतिरियूं लॻाईंदा हुआसीं, 3, 5, 7 जो ज़िक्र न खपे एतिरो लॻायो। वरी ॿियो पिंड जी हाज़िरी जताए शहीद क़दुरु ॿियो शहीद क़दुरु, हिते शहीद निमाज़ में आहे न पोइ उभे जो करो वे, हू हुनखे चए पियो तूं पाऊं वटि, हू हुनखे चए पियो तूं पाऊं वटि। इहा सिर्फ़ु इमाम जी जवाबदारी वेही थी, जे सिफ़ूं सिधियूं कराए, बाक़ी ॿियो मणी खे रुॻो हू हुनखे चए पियो हटि पिंड था ॾिसे नथो जो पिंड ओतिरी मोड़ उभो आहे न, ॿिए खे चए पियो जे ऐं पाण ओतिरी मोड़ उभो। अक्सर ई नारे लाइ अहिड़ो थियो आहे, जेको ग़लति उभल हूंदो जंहिंजी सिफ़ टेड़ी हूंदी उहो ज ॿिए खे चवंदो जे ऐं सिधी कयो, पिंड सिधो थियणु चाहे ज नथो। ख़ैर जनाज़ो थियो, नमाज़ थिए पूरी। नमाज़ में तव्हांखे लाभ मिलियो, केतिरो लाभ मिलियो? जनाज़े जे अंदरि जेको शरीक थिया 40 अहले तौहीद जेकॾहिं आई अने सिफ़ारिश कयूं जनाज़े लाइ इख़लास सां जनाज़े जी माफ़ी थी वञे थी 40, ॿी रिवायत में 100 तंहिंजे अंदरि 40 मौजूदु आहिनि। कम से कम जेकॾहिं 40 हुए अहले तौहीद मुख़लिस जनाज़े जो बेड़ो पार आहे, उहो कामयाबु आहे। पर शर्त ई जे इख़लास से दुआ घुरें अने सही दुआ घुरें। ईअं न जे ख़ाली हाज़िरी बि उभा हुआ, पोइ कोरो थियो कोरो न थियो सलाम वारे ने पोइ हा हलो हलो गर्त कीअं थियो। जनाज़ो रखियो, जनाज़ो रखण करे वांदो अचे थो, किन पासा रखणो, कीअं रखणो, वीचारो इमाम हुए थो या पढ़ियल उहो ॾसे जे पागांदी न रखो, पोइ चए था न हितां न हुतां उन जी ॾसां ईअं ज रखो, कारण की उन शरीयत जी ॻाल्हि कई, पंहिंजी मर्ज़ी जी नई ॻाल्हि कई, उनखे ठेले कढी छॾियूं था। मुल्क में हिते छिपरूं वेह थियूं, कचियूं वेह थियूं, अमुक जॻह ते मिटी कची वेह थी, वढ करे मथां पां झिझी जेको किबर मथां मिटी ॾिनी, घर ऊचो थी वियो, पोइ पावड़े वारा हले पिया पावड़े से मिटी वारे वारे दूध कयो, मथे ककरी ॾिनी, थोरे खे ॾींहं में किबर वेही रहे थी, चार मसइलो पैदा थी थो। शरीयत करो हुकुम ॾिनई वेथ जे बराबरि किबर खपे, झिझी मथे खपे ज न ऊची। मिटी बची पई ऐं ठारे छॾियो, हाणे ते पखड़े छॾियो, उहा मिटी बनी वेंदी, आख़िर ॿिए खे कमु अची वेंदी है। छीपर त्रुटे थी, झुरे थी, तैर पोइ मसइलो थिए थो जे हा असीं करो कयूं, पहिरीं कुला हेॾा ढिग ॾियणु ॾिना, तैर जेके वीचारो मियाँ जी मौलवी इमाम कुझु त उनखे पाण दॿाए माठ कराए छॾियूं जे तोखे ख़बर न पए, हा दीन जी इनखे ख़बर नथी पए, बाक़ी ऐं जो रुॻा हिकिड़ा दीन जा ठेकेदार आहियो। मिटी ठही पूरी, हाणे अञा पण मुंदो आहे। क़बर जॾहिं सरखी थी वई, मर्द ऐं औरत, पोइ करो करणो। हिकिड़ा त जनाज़ो पढ़ी रवाना थी विया, उनखे हिकिड़ो क़ीरात सवाब मिलियो, ॿिया डबल क़ीरात वारा मौजूदु आहिनि। जंहिंजो अज़ीज़ हुए थो उहो अची तैर चए थो, आवाज़ कयूं था जाबा हा भले दुआ करो, तैर ॿिया चवनि था चए हा दुआ करो जी, जनाज़ो पढ़ियासीं, हा हिते जराकनि मुंदो हलंदो। हिते मुंदो ई आहे त अबू दाऊद जी रिवायत आहे, अबू दाऊद किताब आहे हदीस जो, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े मौक़े ते जॾहिं क़बर सरखी थी वई, मैयत दफ़न थी चुको, त वक़फ़ अला क़ब्रिही, उन मैयत जी क़बर मथे उभा आहिनि। वक़फ़ मैयत जी क़बर, त क़बर पिंड मथे न, क़बर जी आड़ ते उभा आहिनि, सम्झे जो ई जरियो, क़बर जी आड़ ते उभा। वकाल अने फरमायो इस्तग़फिरू, इस्तग़फिरू जेको अरबी पढ़िया आहिनि, अरबी सम्झंदा उनखे ख़बर आहे, इस्तग़फिरू इहा अमर जो सेगो आहे, यानी हुकुम आहे, जंहिंखे आर्डर चवाजे थो, आदेश। इस्तग़फिरू ऐं इस्तग़फार कयो, अने जमा जो सेगो आहे, यानी ऐं मड़े, अरबी जेको सम्झंदा उन लाइ करे अमर जो सेगो आहे, अने जमा जो, ऐं मड़े हिन मैयत लाइ करे दुआ मंगो। अची वियो न हुकुम, पोइ का उते नेड़ियूं छिकियूं न, हीअं मसइलो न हूअं मसइलो। इस्तग़फिरू ले अखीकुम, कुम एतिरे जमा जो सेगो अची वियो, ऐं मड़े वसअलू लहू, अने साबित क़दमीअ जो सुवाल कयो, सेगो अमर जो, अने जमा आदेश हुकुम आर्डर, अने मिणी लाइ करे जेतिरा आहिनि, इहे न जे अमुक भले दुआ मंगे न, हा आई वञो वञो, अहिड़ो न आहे। हिते जेकी आई उन मिणी खे हुकुम,
वसालू लहू बितस्बीत फइन्नहु अल-आन युसअल। ख़ैर इन जे सुवाल जवाब थिए थो, इन में आसानी थिए तंहिं साबित क़दमी जी दुआ अने इस्तिग़फ़ार जी दुआ मंगो। इस्तिग़फ़ार मंगो, इस्तिग़फ़ार यानी उन जे गुनाह जी माफ़ी थिए तंहिं लाइ इहा दुआ मंगो। इहा हदीस पूरो चवणु घुरे थी। इन हदीस मथे पंहिंजो अमल कित आहे कित न आहे, पर तनाज़ो हमेशह थिए थो। सम्झण वारा अने सम्झाइण वारा उन्ही खे इहा रिवायत साम्हूं रखी खपे। तकरार कयूं था, जेको तकरार उभो कयूं था, इहा रिवायत साम्हूं रखें। हुकुम अची वियो जो उभे बि दुआ घुरो, न बि उते अमल करें। हाणे ॿियूं रिवायतूं ॿीड़ियूं अचंदियूं, घुरो हथ खणणा की न खणणा, तव्हांखे मज़ा अचे ईअं दुआ घुरो न, अलाह क़बूल कंदो। पर हथ जे कॾहिं केरु खणे थो त जाइज़ का नाजाइज़ मुक़ाम ते, त हथ सां केरु खणंदो त अहिड़ो थियो जो किबर वारे वेठा मंगे पियो। इहे हिते अक़ीदो आहे न आहे जे किबर वारे वेठा केरु मंगे थो, किबर वारे ला अलाह वटां मंगे थो, इहो अक़ीदो आहे। सैयदा आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा उम्मुल मोमिनीन, तंहिंजी रिवायत आहे, राति जो वक़्तु हो, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अचानक मुंहिंजे बिस्तरे तां उथिया। पोइ राति जे वक़्तु मूंखे अहिड़ो अहसासु थियो जे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केॾा विया। नबीअ जो घर अने जन्नतुल बक़ी ॿोए भेरा आहिनि। मां आयशा उथिया ऐं ॾिठो त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन्नतुल बक़ी में उभा आहिनि। क़रीब विया त ॾिठो त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन्नतुल बक़ी मुक़ाम आहे, उन जो नालो असल बक़ी आहे, पाण जन्नतुल बक़ी चवंदा, असल नालो बक़ीउल गरक़द आहे। बक़ी में उभा आहिनि अने हथ मथे खड़ी बैतुल्लाह जी तरफ़ मुआड़ करे दुआ मंगे पिया। ऐं नबीअ ते हथ खड़ी दुआ मंगे पे, चेर वांदो न हो, न हिते केर जे हथ खड़ी दुआ मंगे तो वांदो आहे। उहो हदीस मड़े फिटाए वञो किताब मां, उहो किताब सॼा तोड़े वञो जंहिंमें इहा रिवायत लिखी पई जे नबी बक़ी में उभी न आहे, हथ खड़ी दुआ मंगी आहे। उहा रिवायत सॼी फिटाए वञो जंहिंमें लिखियो पियो आहे जे नबी हुकुम ॾिने जे हाणे हिन लाइ करे इस्तिग़फ़ार कयो न, हीअ कयो न। हदीस जी रुॻी तावील, को तावील करे थो त बिदती रहियो, को तावील करे थो त फासिक रहियो, को तावील करे थो मुशरिक रहियो। न पाके मज़ा अचे ईअं हदीसें खे वारियूं, ही खिलवाड़ आहे अल्लाह जे दीन से। फतवो आहे अरब जे वॾे मुफ़्तीअ जो, उहो फतवो अॼु उलमा इकराम जे ग्रुप में पण गर्दिश करे पियो हले पियो। अरब जे मुफ़्ती खे पुछे में आयो जे हिकिड़ो शख़्स दुआ मंगे थो मैयत खे दफ़न करण खां पुठियां, अने ॿिया आमीन चवनि था ही जाइज़ का ना जाइज़। मुफ़्ती चए जाइज़ है, अरब जो मुफ़्ती चए थो जाइज़ है, न पांखे वांदो आहे। पांखे जे वांदो हुए त जनाज़ो भली भॼी वञो, इहो ॻाल्हि एतिरी न। पोइ कुला मसला उभा कयूं, मैयत से पांखे कहिड़ी विरोधी आहे, उनजो हक़ आहे जे उन लाइ दुआ घुरो, न पाण दुआ उनखे नथा ॾियूं, न ॾियण ॾियूं था हिते मसला उभा कयूं, इहा ग़लति आहे। हा बराबरि एतिरो आहे जंहिं हथ खड़ाओ वांदो न आहे, हथ न खड़ाओ तव्हां वांदो न आहे, दुआ घुरो। पोइ हथ चेहरे ते मखणा के न मखणा, फेरणा के न फेरणा, इहो मसइलो आहे। अमुक रिवायत में आहे जे ज़ईफ़ रिवायतूं आहिनि न, अहले इल्म सल्फ़े सालिहीन इन जो अमल आहे जे जनरली दुआ घुरी अने चेहरे ते हथ मले छॾींदा हुआ, ॻाल्हि पूरी थी वई। इन में की विड़े जो त अचे नथो। इहा ज दुआ मैयत खे दफ़न करण खां पुठियां तमामु वॾो मुल्क में इशू बनाए में अचे थो। उनजो हक़ आहे जंहिंखे दुआ घुरणी वे ई घुरे, न घुरणी वे उते मसला पैदा न कई, मसला हल कया खपे, मसला उभा न कया खपे। अल्लाह ताला त हयुल करीम है, अने केर जे हथ उनखे साम्हूं उभा करे हथ खड़ी ने सुवाल करे थो त अल्लाह खे हया अचे थी जे हिनखे आउं ख़ाली कीअं लौटाई हुअमि। अलगर्ज़ ऐं मुंदो हिते ज पूरो कयूं था, मैयत खे दफ़न करण खां पुठियां इज्तिमाई दुआ जाइज़ है। तंहिं पुठियां माण्हू अचनि था वेठेल आहे, इन खे घुरो करणो। हाणे ही आया ॿिया वेठा आहिनि तर मोड़ो मोड़ो हथ खड़ी ने फातिहा पढ़नि था, ही बिदत आहे। 3 ॾींहं त ताज़ियत आहे,
पर 3 ॾींहं पुठियां केरु अचींदो त हुनखे लटखड़ी वारींदासीं की न, पर 3 ॾींहं ख़ासि ताज़ियत लाइ माण्हू घुराइणा अने भत रधणा, अचो तकरीरूं करणियूं, देगी चाढ़णियूं, कुकड़नि जी कुकड़ी कूक हुते बनाइणी, शरीयत जे अंदरि ई ताम बिदत आहे। तंहिंजो कारण त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न बद्र वारनि जे 3 ॾींहं इहा ज़ारत कयूं, न उहद वारनि जे 3 ॾींहं पुठियां कयूं। केतिरा साहबा इकराम शहीद थिया, केतिरा साहबा इकराम पिंड जी आप मौत तंहिंजे ज़रिए दुनिया में विया, पर उते इहा रस्म हुई न। इहा रस्म पां विधी आहे जंहिंजी ज़रूरत कीअं न आहे, सवाइ हिन ज़रूरत जो इहा आहे जे तकीरे कंदल खे 5 रुपया जोड़नि था अने हीअ आयासूं हिकिड़ो टक परबारी मानी जोड़े त सवाइ न मैयत खे फ़ाइदो आहे न इस्लाम खे फ़ाइदो आहे, बल्कि मैयत खे फ़ाइदो त इहा आहे जे उन जा नेक औलाद ने ॿिया दुआ घुराइनि। अहिड़ा कई मसइला मैयत जे मुंदे में अचनि था। अलगर्ज़ किताब सुन्नत जे मुताबिक़ पाण ज़िंदगी गुज़ारणी खपे। अने कोई पण मसइलो उनटाणे जे दरपेश थी वञे, कोई अहले इल्म उते हाज़िर वञे अने दलील जे ज़रिए ॾसीं उहो मसइलो सर आंखों मथे। वाखिर दवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।